अस्सलाम गड्डी साढ़े को आई थी शटर घाट तो अभी मुकम्मल सस्पेंशन चेंज किया सारा ठीक है। हम इस गड्डी के पिकअप का मसला है असी अभी करा मुकम्मल ट्यूनिंग जिसकी वजह एदा इंजन का पिकअप ओके होएगा ठीक है। तो होर जो भी अरे वायरिंग का मसला वायरिंग क्लीयर करन लगे हले क्रैंक सेंसर की वायरिंग का भी मसला गड्डी कड़क मार दी है तो नाले इंजन चेक लाइट ऑन करनी है यह सारा काम असीं हुण इंशाल्लाह करने। एयर इनटेक का पाइप है तो यह चेक करो ये अंदरों मिट्टी चेक करो ये अंदरों निकल अंदर सूरत हाल चेक करो हले सारी मिट्टी खुरचनी है दी। फिर उस तो बाद यह जनाब का टर्बो है जितों टर्बो हवा अंदर खिंचता है वो चेक करो अंदर किस तरह जम्मिया था सारा माल सुभाव है टर्बो की भी सफाई होनी है हूँ ठीक है। गड्डी की पिक उस लैवल की नहीं है जिस तरह की होंगी है तो इनू खोल के तो फिर तुहानू दसने यह चेक करो यह टर्बो के अंदरों निकलती भी जे यह हले यह मुंडा हाले पुट कटदा है। फिर उस बाद टैबलेट कवर का जैन भी लीक है इतों सारा यह भी सारा हम क्लीयर करना। अच्छा फिर उस तो बाद एक यह साड़ी 4 नंबर की नोजल लीक है वाली ठीक है यह बकाया कुछ नहीं तुम हूँ पहले इंजन की कंडीशन चेक कर लो। उस तो बाद यह तो इंटरकूलर यह भी बंद है अगों जिद हवा पास होकर जानी है ना वो चेक करो इंटरकूलर सारा इंशाल्लाह तुहानू साफ करके देने गड्डी तुर के दसेगी। मैनीफोल्ड खोलिया ही जो थ्रॉटल साफ करने वास्ते ना वापसी के वाशला यह चेक करो यार यह चेक करो यह चेक करो सही नज़र आता पाया वीडियो यह देखो यह मैनीफोल्ड के अंदर है ठीक है यह भी साफ होने वाला है यह चेक करो चौंच वध सौ वध है यह देखो। फिर हूँ इधर आओ यह जी अरवाल के अगे कर फिर यह देखो किस तरह फटोंदा पाया गंद यह देखो ठीक है। पर हालात शाम तक अं कोशिश करेंगे कि सारी गड्डी साड़ी क्लीयर हो जाए पीजी अरवाल ही है वो हर चीज़ साड़ी का मुक अगे तुम वेखिए ही ने ठीक है वो बच्चा लगा था साफ करना हाथ विखा एक बारी बच्चा साफ कर रहा है तो उस तो बाद अच्छा ही ये खोलिया है चेक करो टैबलेट फ्री है। फिर यह टैबलेट फ्री है यह वाला टैबलेट भी जाम है यह चीज़ यह चेक करो इनटेक का कचरा जान दी वजह ना इस पासों बहुत ज़्यादा टैबलेट टाइट हो गया था टैबलेट फिर करने वो भी करने उस बाद IGR वाल यदा खुलन लगा तो कार्बन ही कुछ नहीं कार्बन तो असल है जी पिच गया सी अनुवात रख चेक करो हाँ जी देखो हाँ जी ये देखियो चेक करते हुए कोई फर्क हाले तक ये उधरों काला के साइड तो देखो निकलती पई है। देखा जे हाले तक इंटरकूलर का गंदा बस हमें शॉर्ट जी बना बस ठीक है। अभी असी हूँ सारी क्लीनिंग वगैरह कर ली है उत्थे जो गंद गुंद है पे बाद पानी का प्रेशर मारांगे तो यह चेक करो
ਇਹਦਾ ਮੈਨੀਫੋਲਡ ਜੇ ਉਹ ਚੀਜ਼ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਹੁਣ। ਉਹ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜਾ ਥੱਲੇ ਸੁਰਾਖ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ ਪਿਆ, ਪਹਿਲੇ ਇਹਦੇ 'ਚ ਇੰਨੀ ਕੁ ਕਾਰਬਨ ਸੀ ਕਿ ਥੱਲੇ ਲੱਭਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਪਿਆ ਕਿ ਸੁਰਾਖ ਵੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ। ਇਹੀ ਜੀਅਰ ਵਾਲ ਦੇ ਸੁਰਾਖ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਹੁਣ, ਉਹ ਇਹ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਇਹ ਫੜ ਉਹਦੇ ਇਹ ਜੇ ਹੁਣ ਇਹ ਜੀਅਰ ਵਾਲ ਇਹਦਾ ਲੋਹਾ ਅੰਦਰੋਂ ਜ਼ੰਗ ਲੱਗਾ ਕਾਰਬਨ ਕੁਰਬਨ ਜੇ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਇਹਦਾ ਟਰੈਕਟਰ ਖੋਲ੍ਹਿਆ ਅਤੇ ਇਹਦਾ ਚੈਨ ਹੈ ਪੁਰਾਣਾ, ਇਹ ਹਾਰਡ ਹੋ ਗਿਆ ਦਾ ਨਵਾਂ ਚੈਨ ਮੰਗਵਾਇਆ ਜੇ ਇਹਦਾ। ਇਹ ਚੈਨ ਇਹ ਹੁਣ ਲੱਗਿਆ ਸੀ ਯਾਰ ਫਿੱਟ ਕਰਨ। ਨਹੀਂ ਤਾਂ ਉਹ ਅੱਜ ਭੇਜਦੇ ਨਾ ਕਰੋ ਨੂੰ ਉੱਥੋਂ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਪਾਬੰਦੀ। ਉਹ ਚੱਕਰ ਹੁਣ ਹੈਡ ਦਬਾ ਲੱਗੇ। ਇਹ ਸਾਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈਡ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਫਾਈ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਸਾਰੀ ਅਸੀਂ ਕੀਤੀ ਹੈ ਡੀਜ਼ਲ ਦੇ ਨਾਲ। ਤਾਂ ਅਸਲ 'ਚ ਤਾਂ ਅਸੀਂ ਡੀਜ਼ਲ ਦੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਹੈਡ ਦੇ ਵਾਲਾਂ ਦਾ ਕੰਮ ਹੈ। ਅਗਰ ਅਸੀਂ ਕੈਮੀਕਲ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਤਾਂ ਉਹ ਵਾਲ ਨਾ ਕਿਤੇ ਡੈਮੇਜ ਹੋ ਜਾਂਦੇ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਸਾਰੀ ਕਲੀਨਿੰਗ ਜਿਹੜੀ ਹੈ ਡੀਜ਼ਲ ਦੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ। ਬਕਾਇਆ ਟੈਬਲੇਟ ਵਾਲਾ ਵੀ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ। ਟੈਬਲੇਟ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਜਨਾਬ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਨਵਾਂ ਚੈਨ ਪਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਹਲਕੀ ਜਿਹੀ ਸਿਲੀਕੋਨ ਲਗਾ ਕੇ ਚੱਲ ਡੀਜ਼ਲ ਵਾਲੇ ਪਾਈਪ 'ਚ, ਠੀਕ ਹੈ। ਅਸੀਂ ਖੋਲ੍ਹੇ ਦੇ ਨੇ, ਇਹ ਸਾਰੇ ਧੋਤੇ ਨੇ ਇਹਦੇ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਅਕਸਰ ਲੋਕ ਨਾ ਇੰਝ ਹੀ ਜੋੜ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਲੇਕਿਨ ਅਸੀਂ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਸਪਰੇਅ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਹ ਸਪਰੇਅ ਦੇ ਨਾਲ ਸਾਰੇ ਸਾਫ਼ ਕਰਕੇ ਆ ਰਿਹਾ ਵੀਡੀਓ 'ਚ ਇਹ ਚੱਕ ਇਹ ਸਾਫ਼ ਹੋ ਗਿਆ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਪਾਈਪ ਸਾਫ਼ ਕਰਕੇ ਫਿਰ ਫਿੱਟ ਕਰ ਦਿੰਦੇ ਤਾਂ ਕਿ ਲਾਈਨ ਦੇ ਅੰਦਰ ਕੋਈ ਕਚਰਾ ਨਾ ਆਏ। ਅਗਰ ਇਹਦੇ ਡੀਜ਼ਲ ਵਾਲੇ ਪੈਪ ਦੇ 'ਤੇ ਕਚਰਾ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਤਾਂ ਪੰਪ ਨੇ ਨਹੀਂ, ਡੀਜ਼ਲ ਪੰਪ ਨੇ ਤਾਂ ਸਹੀ ਕੰਮ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਬਸ ਲੋ ਬਈ ਵਰਕ ਗੱਡੀ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਅਸੀਂ ਸਟਾਰਟ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਹੁਣ ठीक हो गया। इंजन भी चेक करो सही साफ हो गया। और उस तो बाद यदि सिर्फ फ्रंट गिरल रह गई है, यह हारन भी लग गए ने, ठीक है। तो अंदरों असी जनाब यह चेक करो, यह पैनल अपने पूरी फिटिंग च लैंड है, ठीक है। कैमरे सिर्फ रह गया, उसकी वायरिंग वगैरह असीं पूरी कर दी है। ਇਹ ਹੁਣ ਹਲੇ ਵੀ ਅਸੀਂ ਲੱਗੇ ਦੇ ਹਾਂ। ਇਹਦੀ ਹੁਣ ਨਾ ਹੈਂਡ ਬ੍ਰੇਕ ਐਡਜਸਟ ਕੀਤੀ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਬਕਾਇਆ ਚੈੱਕ ਕਰੋ।